ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरियर सिल्क। अब मंच पर उतर रहल बाड़न ऊ योद्धा जिनकर संघर्ष के दास्तान सुन के केहू के लड़े के जज्बा दुगना हो जाला। मजबूती से डटल ठेला चलावे वाला ये आम इंसान का अपन जिला के जिला टॉप बनावे के अरमान पूरा कर पाई? ता हर हर महादेव के गूंज के साथ स्वागत करी जिला वाराणसी के हंस राज यादव के। तोहरे करनवा छोड़ली बाबूजी के देश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश। तोहरे करनवा छोड़ली तोहरे करनवा छोड़ली बाबूजी के देश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा ये राजा जन जा विदेश। कटले से कटे नाही बिरहा के रतिया रही रही याद आवे तोहरी सुरतिया कहे इतना देला सैया कहे इतना देला पिया दिल में कलेश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश। तोहरे करनवा छोड़ली तोहरे करनवा छोड़ली बाबूजी के देश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा सैया जन जा विदेश हमरा लाई के गवनवा राजा जन जा विदेश। क्या बात है जोरदार परफॉर्मेंस। का लागत आपके? आशा ना विश्वास बा कि आगे जाइब और 20 नहीं तो 20 से 19 भी हो सकेला। तो चलिए देखल जाओ। राजेश जी, आज की परफॉर्मेंस में तनका सुर से तनी आशा बा हमरा की तो दमदार प्रस्तुति देव। जी सर। 10 में 8 दे तनी तारा के। डर लागता? हाँ, जब 8 मिल गई सर से तो डर तो बढ़ले बा। चलिए तो जानल जाओ। इंदु जी, भोजपुरी में एक ऐसन गायकी भी होला कि एकदम तीर निकलेला धनुष से छेद कर देला दिल में। और हमरा बुझा था कि बहुत अच्छा लड़का गए। जी दीदी। तो हम बेटा के 9 नंबर देता नहीं। जोरदार ताली। आपके भेटाइल सबसे कम नंबर और बाकी जो 2 जिला बाड़न से। तो आप फंस गई नी भंवर जाल में। जी फसल बना। तो जाई दुआ करी ये जंग खातिर आपके शुभकामना बाटे। अजी मनोहर बाबू, आजमगढ़ अब पटना सेफ हो गई। जी अक्षरा जी, दोनों लोग एकदम खुश बा। का बताई कितना दिखाई देखी नहीं दोनों लोग के एकदम चेहरा के खुशी। ऐसा लगा था कि एक तरफ खुशी बाटे तो दूसरा तरफ गम बा। हंसराज भाई दुखी बाण। आज कम नंबर आ सकेला हमरा से भी।
चलिए इनका हौसला बुलंद बटे, आप प्रोग्राम के आगे बढ़ाई तब समझ में आई। अब मंच पे उतर रहल बाड़न उ योद्धा जे आपन जिला के जिला टॉप बनावे के कसम खा लेहले बाड़न। भले ही देखे में भोला लागेले, लेकिन इनकरा भीतर के जीत के भूख इनकरा के इ मंच पे बेखौफी से आगे बढ़ा रहल बा। तो जोरदार ताली से स्वागत करी जिला औरंगाबाद के कौशल किशोर मंडल यानी कमंडल के। से जरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से जरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगनी से सैया जी रूसल बानी का। भइल से भइल अब खात बानी तेरिया तोहरा के छोड़ हम जाइब ना बहरिया। से जरी श्रृंगार हाई सुतिए ही भैया जी रूसल बानी का। से जरी श्रृंगार हाई सुतिए ही भैया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगानी से सैया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। नरम से दरिया छोड़ के रहुआ सुतल बानी भुइया जी रूसल बानी का। हाँ हाँ रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का कि अपना सुगनी से सैया जी रूसल बानी का कि अपना धनिया से सैया जी रूसल बानी का। सबका के गईला बा कमंडल। धन्यवाद। आपके मजा आयल कि ना? रुआ के अगर अच्छा लगल तो हमरो अच्छा लग गई। देखिए मार्क्स। जी इंदु जी आज हमारा मजा नहीं आयल। एकदम फास्ट में भी ऐसा गाना होला कि आदमी के मजा देवेला, लेकिन गायकी में सुर लय फेल सब एकरा में देखल जाला। हमरा आज बहुत कम मजा आयल। 8 नंबर। 8 नंबर भेटाइल आपके। का लगा था? क्षमा चाहब सबसे पहले और जानल चाहब कि थोड़ा सा अगर हमरा ज्ञान यहाँ प्राप्त हो जाए बिल्कुल। कैसे ये गाना के हम अगर प्रस्तुति करब तो अच्छा लग जाएगी। कोई भी गाना अगर कोई भी गाता है तो इतना तो पता होना चाहिए कि गाना के मीनिंग का है, का कहे चाहता लड़का लड़की के या लड़की लड़का के, ये तो बुझल बाना बस। तो ई बात जब दिल के छुए वाला रहे उ ना भइल। हमने के ट्रेडिशनल म्यूजिक में 2 तरह के गाना होला, एगो मोटकी गौनई होला, एगो मिहिनी गौनई होला। तो हई जे रहल ई मोटकी गौनई रहला, ई भाव प्रधान हो। तो जितना भाव बनैबा उतना अच्छा होई। तो भाव में तनी कमी रहल। तो हम तरह के इंदु जी से सुर में सुर मिला के 10 में 8 देव। बीस में से आपके 16 भेटाइल, यानी कि वाराणसी जिला
सेफ हो गई। का लागत आपके अब 4 जिला हो गई बस सेफ और 16 नंबर पाके चल रहल बाड़न एक जिला औरंगाबाद सबसे पीछे। आवे वाला 2 गो जिला के कैसन रही तेवर, कौन जिला साबित हो जाई आज सबसे कमजोर कड़ी, सब कुछ पता चली भोजपुरिया जहान। बस एगो छोट से ब्रेक के बाद देखत रही जा बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। भाई साहब से ये आंसर मिलल कि नहीं तू वो काबिल नहीं खू। सपना में प्यार कर रात के ककरा से तनी बता दी तनी जल्दी हम के चेहरा रात के आज रहल बा सपना में तो का करियो पीछे दिया के छोड़ा ये में बांस गई, पीछे दिया